ए बाबू हमर करन पीछा डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो कांचा चौक। ए बाबू हमर करन पीछा पूरा न होई कब तोहर इच्छा ए बाबू हमर करन पीछा पूरा न होई कब तोहर इच्छा हई जिला हऊ जिला सब तर गईनी कैलक न कुछो पिला के अरे उतर गइल डेरा के उतर गइल होई डेरा के छौरा हई समस्तीपुर जिला के उतर गइल होई डेरा के छौरा हई समस्तीपुर जिला के म्यूजिक बाय अमित राज। डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो कांचा चौक। कहाँ से आके तू टपक गईले हरदम पावरफुल में रहिले कमु न बुझदले हवा खबरिया सुनाए जान सुनाए सवरिया कहाँ से आके तू टपक गईले हरदम पावरफुल में रहिले कमु न बुझदले हवा खबरिया सुनाए जान सुनाए सवरिया दे हाथ वाला मारा झटका रह जइब चिल्ला के अरे उतर गइल डेरा के उतर गइल होई डेरा के छौरा हई समस्तीपुर जिला के उतर गइल होई डेरा के छौरा हई समस्तीपुर जिला के म्यूजिक बाय अमित राज। डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो कांचा चौक। पूरा बिहार के कहे हसीना ज्यादा बोलब त छोरा दे पसीना लागतारू गोरी नाच के लवंडा धके रगड़ देह पर जइबू ठंडा पूरा बिहार के कहे हसीना ज्यादा बोलब त छोरा दे पसीना लागतारू गोरी नाच के लवंडा धके रगड़ देह पर जइबू ठंडा तोहरा जैसन जोरा न देखनी पील चीनी मिला के लागतारू अब लाइन पर आइलू कहत रहनी।